सो जोहार आहे रउरे सब मन के और एक प्यारा सा छोटा सा वीडियो में स्वागत आहे। सो एखन हमर सांझी कर 6 बजे जाते और रउरे मन देखे पारत रहा पूरा सांझे होए के वाला है, लेकिन हमर बटे 7 बजे दिन सांझ होएला। लेकिन ये है कि हमर गांव कर असली मजा रउरे मन देखे पारत रहा। ये है कि हमर गांव डोलेसेरा खैर टोला। सो रउरे मन जाइन रहा हमर 25 तारीख बर्थडे रहे और बर्थडे में ऐसा स्पेशल कुछ भी नहीं बनला कने, वीडियो भी नहीं बना लो। सो लेकिन रोरी मन इतना ज़्यादा प्यार दिली तो इतना छोटा सा एक वीडियो बना के रोरी मन के thanks तो कहे के बना थे। सो रोरी सब मन के मोर बट से हमारे बुधराम ब्लॉग बट से और खास करके दिल से रोरी मन के धन्यवाद देता हूँ। Thank you so much. रोरी मन इतना ज़्यादा मैसेज व्हाट्सअप में, फेसबुक में, इंस्टाग्राम में पूरा मैसेज भर गया happy birthday happy birthday. So बहुत अच्छा लगल रोरी मन मैसेज देख के। So thank you thank you thank you so much. Special ईवर कुछ उसन बर्थडे उड्डे कर प्लानिंग नहीं होला कर कुछ नहीं मना हो और बचपन से भी केक उसन नहीं काटिला। हमें घर में केकरो भी बर्थडे होल हल नहीं काटिला तो मैं भी नहीं काट लो। सो ऐसा कभी मौका भी हल तो रोरी मन के काट के केक देवे घल मुँह। सो ये है कि हमारे गाँव रोरी मन देख पारत रह एखन आम्बा कर सीजन आहे और हमार बटे आम्बा बहुत ज़्यादा फैर है। सो बात के कहने जाने ली जात रहो उसन कहना नहीं। So thank you thank you thank you so much. और बहुत ही जल्दी नेक्स्ट वीडियो आए वाला है हमारे ब्लॉग में। एखन daily daily blog उतना तो नहीं डालत हो काहे कि daily daily blog डाले थोड़े कंटेंट को हिने हुने हो जाएला और लेकिन थोड़े देख दुख के ब्लॉग बनात हो। सो रोरे मन के फिर से देखे के लिए मिले ब्लॉग। मन कितना प्यार और इतना सपोर्ट, मतलब जहाँ देखूँ खाली हैप्पी बर्थडे खाली आवत रहे। सो जेके भी मैं रिप्लाई देख नहीं पाई रहा हूँ ओके मैं दिल से सॉरी कहत हूँ, गुस्सा ना हो काहे कि इतना ज़्यादा मैसेज आए रहे के देख पारत रहो के नहीं देख पारत रहो। अगर बाई चांस भी देख नहीं पाई रहो तो गुस्सा ना हो, ओकर लागिन मैं सॉरी कहत हूँ। चलो आज कर छोटा सा वीडियो के हिजर रखत हूँ। So thank you so much, bye bye, जोहार।